मोर सब्सक्राइबर मन चिन्ह डारे रहा, शायद तुहर गाँव के आदमी मन भी होही कोई कोई। तो भाई मन देख सकत हा, आगे आगे चलत हे। हाँ, जैसे थोड़ा सा दूर हन, यहाँ पर दो ठो घर मिल गया हमन ला, देख सकत सामने में। तो संगवारी, फाइनली हमन दुकान जगह पहुँच चुके हैं। यहाँ पर दुकान है, ठीक है, यहाँ पर कुछ ले लें खाए बर। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ, रूम अंदर भी पहुँच चुके हूँ कंपनी के। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ। तो संगवारी हो, काफ़ी दिन के बाद ब्लॉग आवत हावे और हमन कहीं जात हन, कंपनी से बहुत दूर जात हन संगवारी हो। मार्केट है आज बुधवार बाजार, तो बाहर निकले हन तभी बनात हूँ, काबर यहाँ तो कुछ परमिशन नहीं है, ठीक है, वीडियो बनाए के। गुरुवार बाजार कहत हे। यहाँ पर भाई मन देख सकत है, जतका भी मोर संगी संगवारी सब छत्तीसगढ़िया है, हमरे इलाका के, ठीक है। मोर सब्सक्राइबर मन चिन्ह डारे रहा, शायद तुहर गाँव के आदमी मन भी होही कोई कोई। ये देख झिन दलदली के हे, एक झी हा का के हे ना, पाट के हे, ये हा जांजगीर चांपा के, ठीक है। अब बहुत आदमी हे साइड अंगला, अउ आथे जतका हमरे इलाका के। हमला तो जानते एला तो जानते छस, ऋषि देवी एकर नाम हे बे, श्री देवी। श्री देवी, सर एकर नाम श्री देवी धरे हे, ठीक है। तो चलो हमन चलथन, अभी पैदल चलबो 3 किलोमीटर यहाँ से। तो चलो हंसी मजाक करत चलथन, आबो तहन ब्लॉग एंड करबो। वैसे भी कुछ बनाए के टॉपिक मोला नहीं मिलत रही संगवारी, ओकर में नहीं बनात रहे, ठीक है। अब रूमे के अंदर काय बनाबे जी, कुछ परमिशन नहीं है बनाए के। तो चलो ठीक है, चलथन, बने रहो कंटिन्यू। तो संगवारी, जैसे हमन थोड़ा सा इधर एंट्री मारे तो यहाँ पर एक पैडगरी रास्ता मिल गया, देख सकत है ये साइड से रास्ता है। तो यहाँ से हमन ला जाना है। सूर्यदेव काफ़ी अच्छा दिखाई देत हे, सनसेट, शाम शाम के समय 6 बज चुके हैं। तो भाई मन देख सकत है आगे आगे चलत हे, तो चलथन। तो संगवारी हो, हमन ला चला चला थोड़ा काफ़ी दूर हो गया। यहाँ पर एक रास्ता है, साइड से कट चुके हैं। अब भाई मन भी आगे आगे चलत हे, छोटा सा पैडगरी रास्ता है, ठीक है। तो अब चलथन कतक दूर है यहाँ से, 3 किलोमीटर बतात हे। पहले के मन गे रहिथे, बोला पता होही, मोला तो पता नहीं है, फर्स्ट टाइम में जात हूँ मैं साइड। तो संगवारी, थोड़ा सा और दूर आ चुके हैं। जैसे थोड़ा सा दूर हन, यहाँ पर दो ठो घर मिल गया हमन ला, देख सकत सामने में कुछ कुछ ढलाई घर भी है, पैरा वाला भी है, और यहाँ पर छेरी बकरी भी पालन होत हे। लागत है डिस्कवरी चैनल में आम। यहाँ पर गाय बछरू भी है संगवारी हो। ये हमर साइड से थोड़ा आगे के रास्ता ये है, ठीक है, मैदान है साइड है, और मस्त सनसेट है, बहुत अच्छा भी लगत हे। भाई मन भी जात हे, मजा आत हे जी। हाँ जी। पूरा फुल मजा आत हे। हाँ। तो संगवारी, थोड़ा और काफी दूर आ गए, कम से कम 1 किलोमीटर चल गए, कम से लागत हे। ज्यादा हो गए? हाँ, ज्यादा हो गए। और यहाँ पर बगल में मेढ़ी चलात हे कर्नाटक के भैया मन, और यहाँ मन अन्ना अन्ना कथे भाई भैया ला, ठीक है। काफी थक गए जी, काफी दूर आ गए। हाँ। संगवारी हो। अब बताओ। और कुछ कितना दूर बचे है? और इंस्टाग्राम रील बना जात हे ना, जोन जोन रील के देखने के शौकीन है तो इंस्टाग्राम पे चल दो, आप मन ला देखे मिल जाही। फॉलो कर लो हमर इंस्टाग्राम में, मोतीलाल ब्लॉग के नाम से है, लास्ट में प्रोफाइल भी लगथे, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली हमन फिर से एक ठो रोड पा गेन, पूरा पक्की रोड है और उबड़ खाबड़ है। यहाँ पर ना गिट्टी लगे है, देख सकता, दो तीन ठो रोड के बाद हमन पहुँचे हैं। यहाँ पर कुछ कुछ बारी सारी लगे है, जोंधरा हुआ के, मक्का के, ठीक है। तो थोड़ा गांव साइड हमन आ चुके हैं काफी समय के बाद। भाई मन देख सकत हो, आगे जात हे भाई मन दो तीन झी, और पीछे भी जात हे, देख सकत हो। तो चलो चलथन भाई, थोड़ा दूर और बचे हे, तहन दुकान में पहुँचबो, का है कैसे है तेला देबो, कुछ कुछ सामान लेबो, ओकर बाद चलबो घर। तो संगवारी, फाइनली हमन दुकान जगह पहुँच चुके हैं। यहाँ पर दुकान है, ठीक है, यहाँ पर कुछ ले लें खाए बर, चलत हे। अब कुछ सामान भी ले लें और रात्रि हो गई संगवारी हो, तो यहाँ से चलबो कुत्ता खात खात चलथन। तो संगवारी, अभी तो 7 बजने वाला है, बज चुके हैं, ठीक है। हमन वो गांव से काफ़ी दूर आ चुके हैं ना, वहाँ से, वहाँ के अंदर ज़्यादा कुछ आप मन ला बताएंगे, काबर अनजान जगह भाई, कर्नाटक जगह, तो कुछ कुछ मोबाइल सोबाइल की उसने वीडियो बता देबे तो चिल्ला देही ना, ओकर वजह से ज़्यादा कुछ नहीं बताऊँ मैं। और यहाँ पर देख सकत हव, मैं बस प्याज ले हूँ, ज़्यादा कुछ नहीं ले हूँ, एकरे बर आए हूँ, दौड़त कूदत 3 किलोमीटर काय करबे। अब घूमे फिरे भी आए हूँ जी, जगह मस्त है, तो थोड़ा चल चहल पहल कर घूम के आ जाना चाहिए। घर वहाँ कुकरा बोकरा मसई बंधाए है कंपनी में, तो काय करे सब कैदी, जेल कस लागत हे, जेल कस, कोई आना ना जाना पूरा बंद। तो ओकरे भी चल घूम फिर लेबो के संग में आगे हुए मन के, ओकर बाद प्याज भी ले ले। अब भाई मन भी देख सकत ह, रेंगत रेंगत जावत हे। त चलो चलथन रूम अंदर पहुँचहूँ, त अपन ला फिर से अपडेट दूँ। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच चुके हूँ, रूम अंदर भी पहुंच चुके हूँ कंपनी के। मोर घर भी देख सकत हा। अउ रोशनी मोर आते ही पहुंच गई है कैंटीन खाना खाए बर। आप मन अपडेट दे रहे हैं पहले कि कंपनी के कैंटीन है, आने के कोई ज़रूरत नहीं है। तो मोर हाथ पैर बहुत दुखात है, पिरात है, तो मैं भी जाता हूँ खाना ला खा के आता हूँ जल्दी से, तहन आराम वाराम करूँ। चलो मैं खाना खा के आता हूँ, फिर मिलता हूँ। तो संगवारी, फाइनली मैं खाना पीना करके आ गया हूँ कैंटीन ला, ठीक है। अउ देख सकत हा रोशनी बहुत दिन के बाद देखा था, काफ़ी दिन हो गए ब्लॉग नहीं बनाए हैं। और मैं गे रहे हूँ शायद, अभी आप मन देखे तो है वीडियो ला, मैं गे रहे हूँ सामान और कुछ कुछ ले बर। काबर बुधवार या गुरुवार के ही मिलथे छुट्टी। गुरुवार। गुरुवार का। वैसे खाना पीना, रूम सूम सब व्यवस्था है, कुछ के टेंशन नहीं। कुछ कुछ चटनी वो बनाथन यहाँ, तो ओकरे बस सामान वामान, प्याज स्याज, आलू सालू ले चल रहे हैं घूमे के नाम से, ठीक। तो आ गए हूँ, खाना पीना भी हो गया, शर्ट मन देख सकत हो, बोला बरत दे हूँ, का वो नया शर्ट है भाई, पिन्हे रहे टी शर्ट, ठीक है। कल ड्यूटी चाहा ना, फिर से 4 बजे तो हे करना पड़थे, गोबरा गोबरा सना जब होथे, ओकरे पर चेंज करना है जल्दी। तो रोशनी, ये देख सकत है, एकर भी खाना पीना हो गया। कैसे जी? तो कुछ बोल दे संगवारी मन ला। तो संगवारी हो, हमन के वीडियो ला लाइक करिहा, शेयर करिहा, कमेंट करिहा, कैसे बनाथे तेला। अब वो पूरा पूरा देखना है हमर वीडियो ला संग। अउ सपोर्ट ज्यादा करिहा भाई, सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत है। करिहा। काबर डेली ब्लॉग तो हमर आत नहीं है, बहुत मोबाइल के भी परमिशन नहीं है अंदर लेके। हाँ। रूम अंदर आता तभी बनाता या बाहर आउटसाइड जाता तब बनाता। शेयर कर। हाँ, तो ज्यादा से ज्यादा मोर वीडियो शेयर करो, मिलियन में हाइप करो और अच्छा से अर्निंग हो, ताकि मैं घर में जाके जल्दी से अपन वीडियो, ढेर सारा वीडियो ला पाऊँ। और यहाँ रहते हुए तो नहीं सकूँ मैं, ओकरे ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, फॉलोअर बढ़ा दो 1 मिलियन, ताकि आप बढ़ जाओ, ठीक है। तो चलो ठीक है, बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जाओ मोर इंस्टाग्राम फॉलो कर लो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए।